डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सभै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। अज्ज में तुसां लेई आए दा आं, जो तुस मेरे पिच्छे एह् रोड दिक्खी सकदे ओ, एह् टुट्टे दा भज्जे दा रोड तुसां दिखाई देगा। लेकिन एह् तुस जानियै बड़ा हैरान होगे कि एह् रोड मेन रोड ऐ। जिसलै तुस जानदे ओ Indian Institute of Mass Communication College पासै जिसलै जानदे ओ, एह् मेन रोड ऐ। ते इत्थै रोड दी हालत तुस दिक्खी सकदे ओ कि हालांकि कि मेन रोड ऐ, लेकिन फिर बी इत्थै हालत इन्नी खराब, खस्ता होई करदी ऐ। जिसलै बरसात होंदी ऐ ते लोकें चलना इत्थै जे नामुमकिन होई जंदा ऐ। ते साढ़े कन्नै कोई लोकल लोक ने, तुस केह् आखना चाहगे? एह् मेन रोड ऐ ते इत्थै हालत काफी सानूं खस्ता लग्गा दी ऐ, कदूं दी हालत खस्ता ऐ? एह् सारी उम्र दा इ'यै हाल गै रेहा, इत्थै केह् ऐ? एह् थल्लै पुली दिक्खो, भैन जो थल्लै आई गेदा पाए दा, ओह् बी निं रेहा ऐ। हां, एह् ते कल ही टुट्टी गेआ ते बच्चे स्कूल जाना, कुतै जाना, कि'यां जाङन? चिक्कड़ गै चिक्कड़। अस कन्नै इक चीज दिक्खी कि एह् रोड जेह्ड़ा जा दा ऐ, एह् बिच्चू साफ होई गेदा ऐ, बरसात कन्नै साफ होई गेदा रोड। केह् आखना तू चाहगे एह्दे? किन्नियां दिक्कतां आवा दियां लोकल लोकां गी इत्थै? इद्धर दस्सो। दिक्कत गै दिक्कत ऐ महाराज, बच्चे स्कूल निं जाई सकदे टैम सिर। हून ते चलो पुली बनी ऐ, ते ओह् थल्लूं फिर ओह्दा फ्रंट टुट्टी गेआ ऐ। अगर कल गी डिग्गियै जां कुछ होई गेआ, कि'यां बच्चे जाङन, कि'यां करङन, केह् करग? वोट लैन ते सारी दुनिया औंदी दौड़ी दौड़ियै। कम्म ते कोई अज्ज तगर करियै दित्ता निं कुसै ने। ना बिजली ऐ, ना पानी ऐ टैम सिर। अस दिक्खा दे आं कि एह् जेह्ड़ा रोड ऐ, काफी पसमांदा होआ दा, ते कन्नै इत्थै जे रोड बी निं ऐ, ते कन्नै लाइटां दा सिस्टम बी निं ऐ, ते रातीं कि'यां केह् दिक्कतां आवा दियां? दिक्कतां आंदियां, नेईं होऐ लाइट ते केह् करना? कि'यां करी सकदा कोई? हां, ते तुस केह् गलाना चाहगे कि किन्नियां दिक्कतां इक आम लोकें गी आवा दियां इत्थै? बड़ी दिक्कतां आवा दियां न जनाब। एह् साढ़ा IIMC university दी रोड ऐ। अस जदूं दे जम्मे ना, असें इ'यै जेहा दिक्खेआ। हून दे बच्चे आए, एह् इं'दा स्टाफ ऐ पूरा, सैंट्रल गौरमैंट दी यूनिवर्सिटी ऐ। ते इस रोड दी अगर एह् हालत ऐ, ते फिर जम्मू स्मार्ट सिटी सर आखने दा कोई फायदा है निं ऐ। एह् मेन जम्मू सिटी तों 5 किलोमीटर बन तलाऽ मेन एह् पट्टियें आह्ला रोड ऐ, जेह्ड़ा यूनिवर्सिटी गी जंदा ऐ। ना इत्थै पुलियां ढंगै दी बनी दियां, ना इत्थै कदें मैकडम पेआ, ना नालियां बनियां। अगर कोई मैकडम थोह्ड़ा हारा पांदा जां डंगे लाए हे, एह् पिछली बारी आखा दे 35 लक्ख रपेऽ दा ठेका आए दा, केह् खाल्ली उ'नें इक साइड दा डंगा लाया ते बाकी इ'यै जे कच्चा ऐ, पानी आंदा, ओह् नाले आह्ले पासै जंदा गै निं ऐ, ओह् रोड बिच्चा गै आंदा ऐ। जेह्ड़ी बज्जरी, मिट्टी, कचरा जो बी ऐ, ओह् सारा अपने कन्नै गै लेई जंदा ऐ। ना बच्चे स्कूल जाई सकदे, कालेज आह्ले जेह्ड़ी कुड़ियां न बचारियां बाह्र दियां, उं'दी इन्नी बुरी हालत ऐ कि उं'दी चप्पलां बी जिसलै बरखा होंदी ऐ ते इत्थै गै रेही जंदियां न। जेह्ड़ा स्टाफ आंदा, ओह् बी पैदल गै जंदा ऐ। ते बड़ी बैड कंडीशन ऐ, कोई कम्म करियै राजी है निं ऐ इत्थै। अस दिक्खा दे आं कि बरसात कन्नै जेह्ड़ा रोड ऐ, ओह् बही चुके दा ऐ। ते इ'यां कि रोड बही जंदा जिसलै बरसात होंदी? हर बारी जनाब, हर बारी। बरसात के इ'यां थोह्ड़ा फिर अस आपे लग्गी गे इसी मिट्टी मुट्टी पाइयै थोह्ड़ा सिद्धा करने आं। केईं बारी यूनिवर्सिटी आह्लें बेचारे बी अपने मजदूर लाइयै कराए न। ते जिसलै बरसात आंदी ऐ, हर बरसात बिच एह्दा इ'यै हाल ऐ सर। ते लोकल लोकें गी केह् दिक्कत आवा दी? जि'यां कि तुस आखा दे कि बच्चे स्कूल निं जाई पांदे, ते किन्ना नुकसान होआ दा बच्चें दा बी? बच्चें दा सर फिर जिसलै स्कूल नेईं पुज्जे ते उ'नें पढ़ना केह् ऐ? नुकसान ते होना गै। निक्के निक्के बच्चे न, असें लोकें गड्डियां लोआई दियां 3-3000 रपेआ फीस देइयै। स्कूल मतलब आंदियां न कवेंट्री, दूआ त्रीया DPS, ओह् गड्डियां पुजदियां गै निं ऐ घरै धोड़ी। असें उत्थूं बच्चें गी चुक्कियै लेआना पौंदा, कताबां उं'दियां चुक्कियै इत्थूं आनियै 1-1.5 किलोमीटर थल्लूं, फिर इत्थूं गड्डी पर ब्हालियै ते ओह् लेई जंदे, मुड़ियै फिर आंदे इत्थै छोड़दे। साढ़ी ड्यूटी लग्गी दी बच्चें दे कन्नै गै। जिस बेल्लै बरसात होई जाए ते फिर गड्डियां तक बी पुज्जना मुश्कल होई जंदा? गड्डियां पुजदियां गै निं सर। ओह् थल्लै JDA दी जेह्ड़ी रोड ऐ, ओह्दी बी बैड कंडीशन ऐ। जम्मू डेवलपमेंट अथार्टी बड़े दावा करदी ऐ, जनाब, अस हर इक फैसिलिटी देगे, एह् करगे, ओह् करगे। उ'नें बी कक्ख निं बनाए दा। उत्तूं उप्पर ते पंचायत बिच ऐ, मेरे डैडी पैंच न इस वार्ड दे, लेकिन अज्ज धोड़ी उ'नेंगी कोई पैसा निं आया एह्दे वास्तै। एह् पुली बनाई ऐ, पता निं किन्ने पैसे लग्गे। ते तुस एह् दिक्खो कि जित्थै झाड़ियां उग्गा दियां ते कन्नै इत्थै मकान, रिहायशी मकान बी हैन, ते लोकें दा कम्म काज बी इफैक्ट होंदा एह्दे कन्नै। पानी जिसलै बरसात आंदी ते पानी दकानां चली जंदा। होंदा ऐ सर, एह् ते तुस आपे स्याने ओ। फिर पिछली बारी इन्ना सैलाब चढ़ेआ इत्थै कि दकानां रुढ़न लग्गियां ही। केईं बारी बच्चे बेचारे उं'दे बूट बी चली जंदे न। ऐसा मतलब इत्थै इक गलत सिस्टम बने दा ऐ। कोई नुकसान बी होआ दा कुसै बेल्लै, कोई कुसै नूं चोटां गै पुज्जियां होन इत्थै? चोटां बी सर निक्की मुट्टियां लगदियां रौंह्दियां न। जिसलै एह् नाला चढ़ेआ पिछली बारी थल्लै मेन जेह्ड़ी रोड ऐ ओह्दे उप्पर दो कुड़ियां बचारियां चली गेइयां, इक ते मरी बी गेई शायद, लब्भी बी निं ऐ। ते इत्थै अजें बी उ'ऐ कंडीशन ऐ। इस वास्तै साढ़ी अपील ऐ मीडिया तुं'दे माध्यम कन्नै कि जे गौरमैंट एडमिनिस्ट्रेटिव जेह्ड़ी बी ऐ इसदी तरफ कोई ध्यान देऐ ते इसी रोड गी शैल बनाए, चलने दे लायक थोह्ड़ा बहुत ते बने किश ना किश ना। जि'यां कि इन्होंने गलाया कि तुस दिक्खी सकदे ओ रोड दी हालत, तुस दिक्खी सकदे ओ कि इत्थै चलना के मुश्कल होई जंदा ऐ किस दा। ते तुस दिक्खी लो जित्थै आम लोक जेह्ड़े इत्थै रौंह्दे ने, उन्हां दा गलाना ऐ कि इत्थै चलना मुश्कल ऐ। कन्नै जेह्ड़े बच्चे स्कूल जाने आह्ले बच्चे सवेरे स्कूल जंदे ने, उन्हां गी बड़ियां दिक्कतां आवा दियां कि जि'यां तुस लोकल लोक साढ़े कन्नै आपे कि इत्थूं आ दे ने ते अपनी जेह्ड़ी मुश्कलातां ने ओह् सना दे ने, ते इं'दे कन्नै अस जानगे किन्नियां मुश्कलां ने। जि'यां तुस अज्ज नाले दी हालत सानूं दिखा दे ने, इं'दा गलाना ऐ कि एह् नाले दी हालत तुस दिक्खो, ते में अपने विजय कन्नै आखगा कि तुस नाले दी हालत दिखाओ कि एह् लोकें दी की दिक्कतां आवा दियां। केह् आखगे तुस? एह् महाराज, गौरमैंट दे कम्म जेह्ड़े फेल न। तुस एह् दस्सो कि एह् दिक्कतां केह् आवा दियां, आम लोकां गी दिक्कतां केह् आवा दियां? इस पुली दा कम्म जेह्ड़ा ना, ओह् केईं बारी होई चुकेआ, लेकिन एह् कामयाब नेईं होएआ। हर बरसांती एह् पुली दे बिच एह् हालत ऐ, नाले जेह्ड़े जमीन दे लेवल च हे, अज्ज किन्ने किन्ने गैह्रे होई चुके न। हर बरसांती इत्थै कोई ना कोई हादसा होने दी संभावना होंदी ऐ। और असी एह्दी कंप्लेंट बी करने आं, मैह्कमा बी आंदा, मौके दे उप्पर दिक्खियै चली जंदे न, लेकिन कोई बी इत्थै, मतलब कि दिक्खो जी, एह् जि'यां एह् डूंह्गा नाला ऐ, बरसांती जिसलै पानी आंदा ऐ, इत्थै पूरा एह् खाल्ली होई जंदा और एह् पुली किसे टाइम बी डैमेज होई सकदी ऐ। लेकिन गौरमैंट जेह्ड़ी ऐ, ओह् इस दे उप्पर कोई गौर निं करै करदी ऐ और कोई, मतलब कि, इत्थै बंदोबस्त निं करा दा। एह् दिक्खो नाले केड्डे, एह् बस्ती ऐ लाग्गै। एह् केह्ड़ा इलाका पौंदा ऐ? कन्नै पट्टियां इलाका केह्? एह् ग्रां पट्टियां ऐ। और एह् जेह्ड़े नाले जेह्ड़े बने दे न, गौरमैंट ने इस नाले दी कोई, मतलब, केयर निं कीती ऐ। और एह् जेह्ड़ा दिक्खो, केड्डे केड्डे उच्चे दंदे बने दे न। तुस दिक्खी सकदे ओ कि जेह्ड़ी एह् लोकल बच्चे आवा दे न, एह् बी दिक्खा दे कि एह् कच्ची सड़क ऐ ते दिक्कत किन्नी गै आवा दी ऐ। ते हालांकि इन्हां दा गलाना ऐ कि प्रशासन नू बी केईं दफा जे इं'दे पासेआ अपील कीती गेदी ऐ, लेकिन उं'दा कुछ जो इंपैक्ट ऐ उ'नेंगी दिक्खन नू हैनी मिलेआ। एह् तुस दिक्खी सकदे ओ जे नाले दी हालत ऐ कि नाला दा इं'दा गलाना ऐ कि नाले पासेआ बी जेह्ड़ी एह्दी गैहराई ऐ, बहुत ज़्यादा होई चुकी दी ऐ कि एह्दे कन्नै जेह्ड़ी एह् पुली ऐ, एह् बी कच्ची होई चुकी ऐ ते एह् पुली बी कदें बी ढाई सकदी ऐ ते कदें बी हादसे गी न्योता देई सकदी ऐ कि प्रशासन गी समें रैंह्दे जो ऐ एह् कदम चुक्कने चाहिदे ताकि आम लोकें गी स्हूलतां मुहैया होई सकन। फिलहाल अज्ज दी इस डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन चांद कन्नै मी देओ इजाजत। देखदे र'वो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसेंगी अखनूर दे नाई आह्ला ग्रां बिच लेई आए आं। पुरुषोत्तम सिंह होर अखनूर दे रैह्ने आह्ले न। अखनूर दे, इ'नें दी किडनियां खराब न, इं'दियां लिवर खराब ऐ, ते एह् अपनी भैना दे घर र'वा दे न नाई आह्ला ग्रां बिच। उं'दी भैन बी साढ़े कन्नै बने दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। केह् प्राब्लमां आवा दियां हियां इ'नेंगी ते तुस अपने घर लेई आए? तुं'दा नांऽ केह् ऐ? नीता देवी मेरा नांऽ ऐ। ते बमार गै होई गे बेचारे, किडनियां खत्म होई गेइयां, लीवर खराब होई गेआ ऐ। ते 2-2.5 म्हीने अस्पताल रेह् न। ते पैह्लें घर रेह् 2 म्हीने कोई, फिर उत्थै अखनूर लेता, अखनूर आह्ले जम्मू भेजी ओड़ेआ। खून गै खत्म होई गेदा हा न्हाड़ा, लीवर बी खराब होई गेआ, किडनियां बी खराब होई गेइयां। ते न्हाड़ा डायलिसिस, ओह् मशीन जे लगदी ऐ, ते हून रोज जाना पौंदा डेली, त्रिये दिन, त्रिये दिन उत्थै जाइयै मशीन लोआना पौंदी ऐ। पैसें दा घाटा, हून जान निं होआ दा, इन्नी परेशानी बनी गेदी ऐ हद्द कोलू जैदा। ते हून में अपने घर आह्ली आंदे 2 म्हीने होई गेआ डेढ़ इत्थै, ते सारा खर्चा चुक्के दा, ञ्याणे बच्चे न, ते जनानी बी बेचारी इन्ना गै सिद्धर जे नेईं कोई कम्म ते नेईं काज करी सकदी ऐ ओह् बी। ते जिन्ना बी होंदा ते थोह्ड़ी इं'दी हैल्प करो। इं'दे घर कुत्थै न? इं'दे गगरेआल घर न, ते आए दे इत्थै नस्सी आए हे कैंप, ओल्लै बैठा हा कैंप, ते कैंपै च गै रैंह्दे न। ते मेरा पैह्लें दा इत्थै ब्याह् दा, में इत्थै रैह्ने आह्ली आं पैह्लें दी। ते फिर मेरे कोला इं'दी हालत दिक्खियै मेरे कोला सैह्न निं होएआ ऐ। ते बाह्र खज्जल होआ दे हे, चादरां पाई दियां हां फांडा झुल्लै, इ'यां गै डिग्गी डुग्गी गेइयां। ते गर्मी बिच बड़ी बुरी हालत ही। मकान? ते चादरां पाई दियां उ'नें। मकानै गी? हां। टीनां? टीनां पाई दियां हां ते ओह् इ'यां उड्डी गेदियां न हवा कन्नै। ठीक ऐ। ते इ'यां खज्जल होआ दे हे फिर बच्चे बी। ते फिर असें इ'नेंगी घर लेई आंदा ते हून 1.5 म्हीना होई गेआ इत्थै बैठे दे, सारा खर्चा असें चुक्के दा। हून अस बी देहाड़ीदार बंदे आं, इन्ने अस बी एह्दी दोआइयां न पूरियां करचै, एह्दी रुट्टी पूरी करचै। बमार बंदे कन्नै दूआ बंदा बी बमार होई जंदा ऐ। ते अस इ'यै आखने आं भला एह्दा हून चलो कोई रली मिलियै भैनें भ्राएं आंगर आखै साढ़ा साथ देओ ते साढ़े भ्राऽ दी थोह्ड़ा ठीक करी ओड़ो। किन्ने किन्ने चिरै बाद इं'दा डायलिसिस होंदा? एह् त्रिये दिन, त्रिये दिन जम्मू होंदा ऐ सुपर बिच। किन्ना गै खर्चा औंदा? खर्चा उत्थै 10-15 ज्हार रपेआ चाहिदा, स्पैशल गड्डी करियै जाना, 3-4 ज्हार रपेआ ओह् लेई लैंदे न गड्डी आह्ले। जि'नें पूरी देहाड़ी भन्ननी, ओह् ते आखदे असें 5000 तक बी मंगदे न, स्पैशल जि'नें जाना ऐ। ते फिर बेचारे केईं लोक क्यास करियै थोह्ड़ा घट्ट करी ओड़दे न, 3000, 3500, इन्ना पैसा लेई लैंदे न। ते उत्थै 6-7 ज्हार दा समान आंदा ऐ जेह्ड़ा ओह् पैपा पूपा लांदे न। ते इन्नी बड़ी मुश्कल आवा दी ऐ। दवाइयां बगैरा? ते दवाइयां एह् बाह्र एड्डे दा परोटा दिंदे न, 3-3 ज्हार दी, 2-2 ज्हार दी दवाई, मैंह्गी दवाइयां न न्हाड़ियां। ते हून कि'यां हून 15 ज्हार दा सगुआं टैस्ट लिखे दा उ'नें, भला टैस्ट बी करना ऐ जरूरी। ते हून ओह् खून गै निं न्हाड़ा लब्भा दा ऐ, खून बी ओह् 9-12 बोतलां मंगा दे न। ते इन्ना कुत्थूं देचै? दोआई पूरी करचै, रुट्टी पूरी करचै, एह्दे बच्चें दी सांभ करचै, न्हाड़े टब्बरै दी सांभ करचै। मेरा बी परिवार लौह्का लौह्का, हाल्ली इक घरै आह्ला बचैरा भट्ठे पर कम्म करदा, एह् बी बचैरा भट्ठे पर गै करदा हा, भट्ठे बस उत्थै गै मिट्टियें बिच कम्म करी करियै गै किडलियां न्हाड़ियां फ्री होई गेइयां न। ते हून बड़ी मुश्कल ऐ, ते इ'यां गै हत्थ ब'न्नियै इ'यै बेनती करने आं तुं'दे अग्गें, जो बी सुना दा भाई, ते सारे परिवार दी ते इं'दी करो। बचैरे गिगरे आह्ला खज्जल होंदे होंदे आए हे, ते एल्लै नेईं कोई पैंच सरपैंच आया न्हाड़ा पता लैन, ते कोई ना परिवार आया ऐ। ते एह् पूरा गिगरे आह्ला असें खुद फोन नंबर लेइयै बी उ'नेंगी फोन कीता, एल्लै कोई निं, तां वोटें बास्तै आई जंदे पैंच सरपैंच बी। ते हून असें जे इं'दी एल्लै केह् हालात ऐ? एल्लै इं'दा बड़ा मुश्कल ऐ। दिक्खो, सामनै लब्भा दा, सारी दुनिया दिक्खा दी होग, पर दिक्खो इं'दी हालत। रोजै दे किन्ने किन्ने बंदे ते साढ़े दिक्खने आह्ले आई जंदे न बेचारे दी। ते बड़ी मुश्कल आवा दी ते बड़ी टैंशन। ते थोह्ड़ा केह् करचै अस, इन्नी बड़ी मुश्कल आवा दी, बड़ी, बड़ी भगवान करियै। केह् करचै? केह् करचै अस? हून साढ़े कोला चुक्कना दी जिम्मेदारी ऐ। सर, सबसे पहले तो आप मीडिया में जो भी आप लोग आए हो, आपके दिल की गहराइयों से हम शुक्रिया अदा करते हैं। जब भी हम पे कोई मुसीबत आती है, तो आप हमारे साथ खड़े होते हो। तो सर, आपने पिछले 4 साल से देखा दरिया चिनाब के हालात, क्योंकि आप सब यहाँ के लोकल हो और आपने देखा भी है कि हालात बद से बदतर हैं। हमने हर बार, हर साल, हर बार कोशिश की, जो हायर अथॉरिटीज हैं, उनकी सरकार को भी लोगों के, हम लोग यही कर सकते हैं। हमने डीसी तक गए, डिप्कॉम तक गए। करावा साढ़ी। अस इ'यै चाह्न्ने आं भाई, सारा परिवार निक्का निक्का खज्जल होआ दा न्हाड़ा बेचारे दा, ते थोह्ड़ी हैल्प करो न्हाड़ी। एह् हे इं'दी भैन, जेह्ड़े अपने भ्राऽ लेई रोआ दे हे। इं'दा आखना हा कि इ'नें दी किडनी दी प्रॉब्लम ऐ, डायलिसिस कराना असें जाना पौंदा, साढ़े कोल नेईं इन्ने पैसे ऐ कि अस डायलिसिस कराई सकिए। हून उं'दे कन्नै, पुरुषोत्तम हुंदे कन्नै गल्ल करने आं। पुरुषोत्तम जी, हून केह् हाल ऐ तुं'दा? इ'यां भाई। केह् आखना चाह्गे ओ? आखां ठीक होना चाह्न्ना ऐ। चार दिन। केह् प्रॉब्लम ही तुसें? इ'यां बखार ऐ जेह्ड़ा, बस ओह् इंफैक्शन होई गेई, बस ओह्दे कारण रैह्त होआ। उत्थुआं अखनूर दस्सेआ, अखनूर आह्लें अग्गें भेजी ओड़ेआ बख्शी नगर। फिर? फिर हून डायलिसिस लाई ओड़ी। अच्छा, डायलिसिस होआ दा। हून कि'यां मैनेज होआ दा सारा किश? कुत्थूं? हून इ'यां गै चुक्की चुक्कियै कुतै लेई जन्ने आं, चलो आपे देई ओड़गे ते इ'यां हून कोई इन्ने बारी कौन देआ दा पैसे बी? हून तुस केह् चांह्दे ओ? इ'यै फर्क होना चाहिदा, लग्गना चाहिदा, कोई ऐ ओह् हल जाना चाहिदा। एह् हे पुरुषोत्तम होर, जि'नें दी काफी प्रॉब्लम्स आवा दियां हियां, किडनी दी बी इ'नेंगी प्रॉब्लम आवा दी ही। एह् हे साढ़े कन्नै पुरुषोत्तम होर, उं'दे कन्नै बी असें गल्ल कीती। हून किश इद्धर दे समाजिक कार्यकर्ता, उं'दे कन्नै बी गल्ल करगे सर, जि'यां पुरुषोत्तम होर किडनियां प्रॉब्लम आवा, डायलिसिस कराने च इ'नेंगी बड़ी परेशानी आवा, इं'दा आखना पैसे निं ऐ। केह् आखना चाह्गे तुस? सर, जि'यां पिछली बारी दस्सेआ कि रवि दा बी केस आया हा और उ'नें दस्सेआ असें, और असें मीडिया कन्नै गल्लबात कीती और समाजिक लोकें कन्नै मिली मुलियै इं'दी सपोर्ट करवाई ही। एह् दोबारा फोन आया, दोबारा दस्सेआ उ'नें, रवि दी सिस्टर ने जिं'दी हैल्प होई ही, बोले कि इ'यां इ'यां भैया केस ऐ, दिक्खेओ। फिर में 2-3 दिन पैह्लें रातीं 10 बजे दिक्खियै गेआ हा और इं'दी कंडीशन बड़ी ज़्यादा खराब ही, क्योंकि इं'दा अपना मकान बी हवा कन्नै टुट्टी गेदा, टीनां पाई दियां हां। ते होर एह् अपनी भैन दी घर इ'नें शरण लैती दी ऐ, इ'यै बेचारे दी सपोर्ट करा दे न। लोकें गी केह् आखना चाह्गे ओ? लोकें अग्गें इ'यै आखना चाह्न्ने आं कि जिन्ना होई सकदा ऐ कि इ'नेंगी कोई, जिन्नी कोई कुसै श्रद्धा ऐ, इ'नेंगी सपोर्ट कीती जा और इं'दी थोह्ड़ी हैल्प कीती जा। इं'दा साफ तौर बिच आखना ऐ कि पुरुषोत्तम हुंदी हैल्प कीती जा। एह् अखनूर दे नाई आह्ला ग्रांऽ बिच पुरुषोत्तम होर, जेह्ड़े इं'दे घरा दी बड़ी गै बुरी हालत ही, एह् इसलै नाई आह्ला अपनी भैन दे घर होए न, इं'दी किडनियां खराब न। इं'दा आखना ऐ कि मी दो जां तिन्न बार हफ्ते बिच जम्मू डायलिसिस जाना पौंदा ऐ। हून लोकें अग्गें इ'नें अपील कीती ऐ कि मेरी जल्द कोला जल्द, ज़्यादा कोला ज़्यादा हैल्प कीती जा, ताकि में बी इस दुनिया च जीवित रेही सकां। न्यूज़ 18 लेई सुनील सिंह बाबू, अखनूर। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम, तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै, साढ़ी टीम इसलै ग्रां खनेयाड़े दे बिच पुज्जी दी ऐ। तस्वीरें तुस दिक्खा करदे ओ, ग्रां दे कुछ लोक साढ़े कन्नै इत्थै जुड़ा करदे न। और तुसें सनाई ओड़चै कि दबंगई दा मामला एह् पैह्लें सामनै निं आया ऐ। अगर गल्ल करिए बसोहली दी, ते डीडीसी चेयरमैन जेह्ड़े जिला दे न, कर्नल मान सिंह, उ'नें बी अपने इलाके दे इक शख्स गी फोन पर धमकाया हा, क्योंकि उ'न्नै आवाज़ जेह्ड़ी ही ओह् भ्रष्टाचार दे खिलाफ जेह्ड़ी ऐ ओह् बुलंद करने दी कोशिश कीती ही। दूआ मामला जिसलै कठुआ दे साढ़े खनियारा ग्रां दे बिच सामने आया। कुछ लोक साढ़े कन्नै जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं कि केह् मामला ऐ और कौन लोक न जेह्ड़े इ'नेंगी धमका करदे न। जी सर, केह् नांऽ सर थुआढ़ा? सर, मेरा नांऽ उपदेश ऐ। जी। में कल रातीं फोन कीता सरपैंच साह्ब गी, डस्टबिन आए दे ऐ पंचैत दे। में आखेआ, "जनाब, खनैरे दे किन्ने डस्टबिन आए दे?" उ'नें बोलेआ, "तिन्न आए दे ऐ।" और ओह्दे चा जेह्ड़ा इक ऐ, ओह् रिजर्व ऐ एससी कोटे दा। जी। ते उ'नें में बोलेआ, "जनाब ने मौका करने चाहिदा, भला लग्गे बी हैन जां नेईं? इक घर गी अथराइड ऐ इक डस्टबिन?" उ'नें बोलेआ, "बिल्कुल निं ऐ।" में आखेआ, "जनाब ने मौका करने चाहिदा।" अग्गुआं मिगी उ'नें जवाब दित्ता, "बकवास बंद कर।" कु'न्नै बोलेआ सर? एह् सरपैंच ने बोलेआ, जेह्ड़ा इसलै मौके दा सरपैंच। फोन पर थुआढ़ी गल्ल होई? हां जी, फोन पर तुसें में रिकार्डिंग कीती दी ऐ। जी। और रिकार्डिंग गी अगर तुहानू दित्ते ते तुहानू शकैत निं करनी, कुसी हां, दिक्खो, कुसै ने कुसै दित्ते होङन ना वोट, अगर तिन्न चार कैंडिडेट हे, कुसै कुद्धर दे सरपंच न? एह् सर खनैरा पंचैत दे न। ते ओह्दे बाद इ'नें फोन कट्टी दित्ता। में दोबारा फोन कीता, इ'नें फोन रिसीव नेईं कीता। जिसलै दोबारा फोन कीता, फिर में दूई सिम परा फोन कीता इ'नें, फिर इ'नें मुड़ियै रिसीव कीता फोन। में बोलेआ, "सर, में तुहानू कोई गाल कड्ढी?" और एह् बंदा मौके पर हा उसलै, जिसलै में गल्ल करा दा हा। एह् निं ऐ भला में झूठ बोला ना ऐ, तुसीं एह्दी गवाही लेई सकदे ओ। अहें गाल कोई निं कड्ढी। में आखेआ, "कोई बदतमीजी कीती?" अहें, "नेईं कीती।" में आखेआ, "फिर एह् सरपैंच दी भाशा ऐ?" इत्थै घट्ट कोला घट्ट 14-15 घर न, और जित्थै ओह् हैंड पंप लग्गे दा, उत्थै चार घर न। बंदे ने तानाशाही गुंडागर्दी गलाई लैओ, तानाशाही गलाई लैओ, गुंडागर्दी कन्नै अपने घरै दे चौं घरें हैंड पंप लाई दित्ता, 15 घर बंदे ने ब्लाक करी दित्ते। और बड्डी गल्ल घरें दी निं ऐ, बड्डी गल्ल ही स्कूल दी। स्कूल दे बच्चें गी अज्ज बी पानी, बच्चे सवेरै इत्थुआं बाल्टी लेइयै जंदे, खड्ड जां खूह् दा पानी लेआ दे न। गलत गल्ल ऐ। अगर कुसै दी चलदी ऐ, भाई, तुसीं चलाओ, पर पिंडे दा सोचो। और जनाब गी असीं मौका कराई सकने आं इसलै। एक्स सरपैंच होर इत्थै कन्नै लेदे न, पूरा पिंड स्कूल च कन्नै। लग्गे दा डस्टबिन लोकें दा कोई? सर, स्कूल च लग्गेआ कोई निं। मंदर ऐ इत्थै, स्कूल ऐ इत्थै, दकानां न इत्थै, कोई डस्टबिन निं लग्गेआ। अपने घर लोआई ओड़ेआ। इक मैंबर अज्ज सुनने च आया ते इक मैंबर ने मुंढै बाहेआ हा, ओह् अपने घरै लेई गेआ। हून एह् निं पता भी ओह् कुत्थै लांदा ऐ। पिच्छें रेही गेआ इक। पैह्ली गल्ल एह् ऐ भी डस्टबिन होंदा चौराहे उप्पर, मंदर उप्पर। बिल्कुल, बिल्कुल। स्कूल आह्ले ऐ जेह्ड़े, ओह् अलग होंदे ऐ, पर फिर बी अगर इत्थै लग्गी जंदा, स्कूल गी बैनीफिट ऐ। दिक्खो, अगर मैंबर ने कीता इ'यां, असीं ते सरपैंच गी पुच्छना ना, भई साह्ब इत्थै आए न कुत्थै? अग्गुआं सरपैंच गला भई तुसीं बकवास बंद करो, गलत लैंग्वेज ऐ। कल डीसी केह् चांह्दे ओ हून तुस? असीं एह् चाह्न्ने, असीं डीसी दफ्तर एप्लीकेशन लानी ऐ, कोर्ट थ्रू सरपैंच दे एफआईआर लगानी ऐ असीं। बिल्कुल, काफी नाराजगी रोशित बड़े अंदाज ने सनाया ऐ कि सरपंच ने जेह्ड़ी कुतै ना कुतै बदसलूकी इं'दे कन्नै कीती ऐ। और दूई पासै सनाई ओड़चै कि सरकार जेह्ड़ी ऐ, ओह् सबका साथ सबका विकास दी गल्ल करदी ऐ, लेकिन तुसें इलाके च बी दिक्खी लेआ कि लगातार जेह्ड़ा सरपंच न, ओह् अपने गै चहेते लोकें दे घर डस्टबिन, जेह्ड़ा स्वच्छता अभियान दी सरकार गल्ल करदी ऐ कि चौक चौराहे जां मंदर जां स्कूलें दे लागै लाए जान ताकि इलाके च गंदगी निं फैलै, लेकिन उल्ट ओह्दे उत्थै होआ करदा। इक साथी साढ़े कन्नै होर जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं। जी सर, केह् नांऽ सर? में पंचायत खनेयारा, जी। संसार सिंह, एक्स सरपंच। जी, केह् मामला होए दा अज्ज तुस रोश? की ऐ, अस बी 5 साल पिछले टैन्यूर च सरपंच रेह्दे आं। होंदा की ऐ भी सरपंच मीन जिसलै म्हीने दी इक गौरमैंट तरफों ही मतलब केह् होंदा भी इक पंचायत मीटिंग करनी ग्राम सभा दी, जो बी कम्म रखोंदा जां होंदा ऐ, अपनी मर्जी नै चार पंच आए दे होंदे जां पंज जां सत्त पंच ते इक सरपंच ते इक सैकटरी, अपनी मर्जी नै मतलब पैसे रखदे, अपनी मर्जी नै गलियां बनांदे, अपनियां अपनियां गलियां बनी गेइयां होंदियां, लेकिन पूरे ग्रांऽ दी, असें जित्थै में खड़ा आं इसलै स्कूल ऐ, लेकिन इत्थै ग्रांऽ च दिक्खो गलियें, अपनियें गलियें दी पंचें दियां बनी गेइयां, सरपंच ने बी शायद बनी दियां होंदियां बनियां। डस्टबिन आए, इक मेरे साथी ने बचैरे मेरे ग्रांऽ दे न, उन्न सरपंच होरें गी कन्फर्म कीता, पता कीता भी डस्टबिन आए न सरपंच साह्ब, एह् पंचायत किन्ने आए न? उ'नें बोलेआ, असें सनाए करदे न बचैरे भी अट्ठ आए न। उ'नें एह् बी बोलेआ मतलब कि भी ओह् इक पंच ने अपने घर दे, दिक्खो, पंच बने न ते अपने घर लाने बास्तै थोह्ड़ी एह् चीज आई दी, गौरमैंट दी चीज आई करदी ऐ आम लोकें बास्तै, आम लोकें बास्तै। एह् दित्ते दे न, मतलब कि घर बास्तै नेईं दित्ते दे हैन। दूआ इत्थै हैंड पंप आए, तिन्न हैंड पंप आए हे पैह्ले। इत्थै शायद इक साढ़ी डीडीसी न सबिता सिंह होरीं, उं'दे नै बी लोकें इत्थै मीटिंग च गल्ल कीती ही भई हैंड पंप जेह्ड़ा इक स्कूल लगाई ओड़ना हा, बच्चे पानी पींदे न, भई इत्थै लाओ, स्कूल च लाई ओड़ो, लेकिन नेईं लाया, उ'नें अपने घर दे बाह्रें लाई लेआ। नेईं, जेह्ड़े डीडीसी न, ओह् केह् आखदे न? अच्छा, डीडीसी ने इ'नेंगी, डीडीसी ने आश्वासन इ'नेंगी दित्ता भई तुस हैंड पंप देगे असें। अच्छा, दूआ कारण केह् होआ, हैंड पंप अज्ज तक इत्थै स्कूल च नेईं लग्गेआ। इक हैंड पंप इत्थै होर आया हा, नैक्सट म्हल्ला ऐ इत्थै, वार्ड नंबर 7 च। अच्छा, लोकें उत्थै थोह्ड़ा ऑब्जैक्शन कीता, "महाराज, इ'यां करो, इसी थोह्ड़ा जेहा अग्गें लाई देओ जाइयै।" अग्गें लाने दे बजाए केह् कीता, डीडीसी दे सौह्रा साह्ब आए इत्थै, आपे निं आइयां उस टाइम ओह्, लेकिन उ'नें सलैक्ट करियै भई नेईं, वाकया तुसी जेसीबी नै रस्ता बनाओ ते वाकया इत्थै लग्गी जा तां अच्छी गल्ल ऐ। दिक्खो, हैंड पंप जेह्ड़ा डीप हैंड पंप लगदा ते रोड पर जित्थै अग्गें चार खूह् न, उत्थै फायदा केह् हा लाने दा? इस करियै बोलेआ, लेकिन बाद च केह् कीता उ'नें, हैंड पंप उत्थै नेईं लाया। मतलब कि इक नमायंदे असी वोट पान्ने आं, गल्ल एह् थोह्ड़ी ऐ पक्षपात करना। मलाइयै केह् चांह्दे ओ, केह् आखना चांह्दे ओ? असी चाह्न्ने एह् ऐ, बदसलूकी इक सरपंच ने, इक इलैक्टेड आदमी ऐ, इक साढ़ा मतलब मुखिया ऐ साढ़ा, जेकर इक वोटर गी जां इक मतलब आम लोकें गी ओह् गालां कड्ढग, एह्दी बिल्कुल मतलब कि तहकीकात होनी चाहिदी। ते दूआ एह् भई जेह्ड़ियां चीजां आए करदियां, डस्टबिन आए करदे न, लेकिन ठीक ऐ जित्थै लग्गै, लेकिन एह् पर्सनल इक घरै नेईं लग्गै। बिल्कुल, काफी नाराजगी ग्रां दे लोकें साढ़े कन्नै व्यक्त कीती ऐ। इ'नें सनाया ऐ कि लगातार पक्षपात जेह्ड़ा ऐ, एह् इत्थै चला करदा। गुहार इ'नें बीडीओ कोल बी लाई ओड़ी, बीडीसी कोल बी लाई ओड़ी, ते डीडीसी मैडम जेह्ड़ी इद्धर दी श्वेता राजपूत ने, उं'दे अग्गें बी इ'नें गुहार लगाई ऐ, लेकिन लगातार इं'दी जेह्ड़ी अनदेखी होआ करदी ऐ। इ'नें लोकें सनाया कि जित्थै जरूरत ऐ उत्थै चीजां नेईं लब्भा करदियां, लेकिन अपने जे उं'दे खास लोक न, रसूखदार लोक न, उं'दे घरें दे बाह्र डस्टबिन बी लब्भा करदा और हैंड पंप बी उं'दे इलाके जा करदा, लेकिन वोट ते इ'नें दित्ता, लेकिन अज्ज बी एह् लोक अपने आप गी ठगे दा मसूस करा दे न। और इ'नें जिला प्रशासन अग्गें गुहार लगाई ऐ कि जल्द कोला जल्द इं'दी जांच कीती जाए इस मामले दी, और जेह्ड़े लोक न, चुने दे नुमाइंदे न, जेह्ड़े आम लोकें, जनता कन्नै जेह्ड़ी बदसलूकी करा करदे न, उं'दे पर कार्रवाई कीती जा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे कन्नै गै लगदा भमाग इलाका इस बेल्लै एजुकेशन सैक्टर बिच इस बेल्लै काफी ज़्यादा पिच्छे ऐ और उत्थां दे बच्चे जेह्ड़े न ओह् अपनी बेहतर तालीम हासिल करने आस्तै महरूम कुतै ना कुतै र'वा दे न। मेरे कन्नै सोशल एक्टिविस्ट इत्थां दे कुलदीप सिंह नाग होर न, एह् समाज सेवा च म्हेशा अग्गें रौंह्दे न और हून इस बेल्लै एह् उ'नें बच्चें दी शिक्षा गी लेइयै काफी ज़्यादा चिंतित न। पूरा भमाग चिंतित ऐ, जेह्ड़े बच्चें गी पढ़ाना चांह्दे न लेकिन ओह् इस बेल्लै पढ़ाई निं पा दे, की के एजुकेशन सैक्टर इस बेल्लै काफी ज़्यादा डाउनफाल च इस बेल्लै दिक्खने गी भमाग क्षेत्र च जरूर लब्भा दा। मेरे कन्नै गल्लबात करने आस्तै कुलदीप होर आपें मौजूद न। कुलदीप जी, केह् लगदा तुसें कि कदूं थमां एह् जेह्ड़ा ऐ डगमगाई चुके दा ऐ एजुकेशन सैक्टर? की के पैह्लें दिक्खेआ गेआ कि केईं साल अगर पैह्लें दी गल्ल करचै, अच्छे खासे पढ़े लिखे युवा, कुड़ियां, मुड़े जेह्ड़े न उत्थां निकली गे न, कुतै अच्छे अच्छे अज्ज इस बेल्लै ऑफिसर लग्गे दे न, अच्छी अच्छी राजनीतिक पार्टियें बिच बी मौजूद न। केह् लग्गा दा तुसें कि अज्ज बच्चें दा पढ़ाई दा जेह्ड़ा ओह् जेह्ड़ा वर्चस्व ऐ ओह् क्यों डाउन होई जा दा? सारें कोला पैह्लें में थुआढ़ा मीडिया दा welcome करना, स्वागत करना। जेह्ड़े तुस साढ़े भमाग दी न्यूज़ ऐ जेह्ड़ी, ते एह् तुस कुतै ना कुतै साढ़ी सुनवाई करदे ओ जां आंदे ओ, पुछदे ओ। में एजुकेशन डिपार्टमेंट दे उप्पर गल्ल करगा सर। जिन्ने बी स्कूल न साढ़े, चाहे मिडल स्कूल न, चाहे प्राइमरी स्कूल न, कि कोई बी स्कूल ऐ, हाई स्कूल ऐ, उस स्कूल दे बिच जिन्ने बी टीचर न, ते कुसै स्कूल च स्ट्रैंथ बच्चें दी ऐ 126 ऐ जां 225 न, ओह्दे उप्पर तिन्न जां चार टीचर न, ओह्दे बिच इक टीचर गी उ'न्नै डाक बनाने उप्पर लाए दा होंदा। ते फिर सोचो जेह्का इक दो टीचर रौंह्दा, उ'नें केह् बच्चें गी पढ़ाना? ओह्दे बाद ओह् बी कोई बिच लीव लेइयै निकली जंदे, छुट्टी मारियै निकली जंदे न। में एह्दे उप्पर, एह्दे बारे च में इक एप्लीकेशन लिखी, डीसी मैम गी बी दित्ती, सीईओ मैम कन्नै बी गल्ल होई, ते अपने नाग साह्ब होरें, चेयरमैन डीडीसी सराफ सिंह नाग होरें बी दित्ती। उ'नें आखेआ कि उ'नें साढ़े कन्नै गल्लबात कीती ही कि में जरूर कोशश करगा। महाराज, इस एजुकेशन डिपार्टमेंट जां एजुकेशन दे सिस्टम गी में लेइयै गल्ल करगा कि साढ़े जेह्के भमाग दे जिन्ने बी, भमाग क्षेत्र च जिन्ने बी स्कूल न, सारे स्कूलें दी बड़ी बुरी हालत ऐ और ओह्दे उप्पर कोई बी तवज्जो नेईं दिंदा ऐ। और एह्दे बारे च में हर स्कूल दे बिच मीटिंग कीती। में हर स्कूल दे बिच जेह्की पेरेंट्स मीटिंग होंदी, 26 एवरी मंथ मीटिंग होंदी, उस मीटिंग च में हर स्कूल पुज्जां और जाइयै में उं'दे स्कूलें दी स्थिति दिक्खी ऐ, उं'दे कन्नै में गल्लबात कीती। टीचरें दी हालत दिक्खो उत्थै, मतलब जेह्के दो चार टीचर न, मतलब बच्चें गी कोई पढ़ाने दा उं'दा, उ'नेंगी 2 मिंट दे बाद काल आई जंदी कि अज्ज दी डाक जेह्ड़ी ऐ, जल्दी कोला जल्दी अद्धे घैंटे दे अंदर इन्फॉर्मेशन देओ, ओह् डाक साढ़ी पुज्जना चाहिदी। उ'नें डाक बनांदे टाइम होई जंदा, साढ़े बच्चे जेह्के दर-दर न, खास करियै जेह्के साढ़े स्कूल दियां बच्चियां न, उ'नें कोई बी पढ़ाई दे कोई बी सुधार, 10th तक पढ़दियां न, ओह्दे अग्गें उं'दी पढ़ाई छड्डी ओड़दी ऐ। उं'दी पढ़ाई छड्डने दी मजबूरी एह् ऐ कि जेह्के पास स्कूल न, कोल स्कूल न जेह्ड़े, उत्थै टीचर नेईं हैन, उत्थै दी जेह्की कंडीशन ऐ उं'दी खराब ऐ। इस करियै ओह् गरीब लोक न, बाह्र स्कूल बच्चें गी नेईं छड्डी सकदे, ओह्दी बजह कन्नै उं'दी पढ़ाई जेह्की ऐ बच्चें दी डैमेज ऐ। क्षेत्र वर्ग दी अगर गल्ल करचै, भमाग इलाके दी काफी ज़्यादा फैले दा ऐ ओह् इलाका ऐ, लेकिन उत्थै स्कूल जेह्ड़े न बड़ी बड़ी दूर दूर स्कूल न और हायर सकैंडरी स्कूल दी खास तौर पर म्हेशा डिमांड रेही ऐ कि इक अद्धा हायर सकैंडरी स्कूल जेह्ड़ा ऐ भमाग दे बिच होर खोह्लेआ जाए, लेकिन ओह्दी डिमांड जेह्ड़ी अज्ज दिन तगर ओह् डिमांड गै बनी रेही दी ऐ, लोकें दा मसला एह् हल नेईं होएआ। केह् आखना चाह्गो तुस उपराज्यपाल शासन गी? में ते इ'यै आखना चाह्न्नां सर, दिक्खो, अगर सिटी दी गल्ल कीती जाए ते सिटी बिच तुस दिक्खो कि 2 किलोमीटर दे बाद हाई सकैंडरी स्कूल, चाहे मिडल होऐ, चाहे हाई स्कूल होऐ, चाहे हाई सकैंडरी होऐ, 4 किलोमीटर, 6 किलोमीटर दे दूर फिर स्कूल। ते सिटी च एह् जेही सुविधा सिटी च ऐ। साढ़े बमाग क्या, अस लोक किसे खाते च, अस लोक किसे पॉइंट च बी निं आई सकदे। साढ़ी कोई वैल्यू निं ऐ कि उत्थै जेह्ड़े स्कूल हैन, मन्नियै चलो कि जेह्ड़ी बिल्डिंगां बनाई दियां न, उत्थै स्टाफ गै निं ऐ ते नमियां जेह्कियां देआ दे न, ते मी लगदा कि ओह् जेह्कियां नमियां बिल्डिंगां, हून साढ़े इक हाई सकैंडरी स्कूल बगदार इक बिल्डिंग आई, 1 करोड़ 10 लक्ख रपेऽ दी बिल्डिंग ऐ। सर, अस बिल्डिंगां बनाइयै केह् करचै अगर स्टाफ निं होग ते? मन्नना कि अस बड़ी मबारकबाद दिन्ने आं साढ़े, चाहे सरकार ने बिल्डिंग दित्ती, चाहे कुसै बी, जिस बी ने कोशश कीती, जि'यां बी I ऐ। सारें कोला पैह्लें ते साढ़े बमाग दा इक्कै होनहार लीडर न, जिं'दे उप्पर बड़ी मेद करियै चलने आं अस। हर इक चीज उ'नेंगी गै आखनी ऐ। उं'दे कोल अस आइयै आखने आं कि साढ़े स्कूल दा जेह्का एजुकेशन सिस्टम ऐ, बड़ा खराब ऐ, ओह्दे बारै अगर सुधार कराओ। ओह्दे बाद में इ'नेंगी एह् बी आखेआ ऐ कि अगर सुधार नेईं होग ते में भाई कुतै ना कुतै रोड च डिपुटेशन लेइयै, बच्चें गी लेइयै में सैक्रेटरी, जित्थै तक बी मेरे कोला कोशश होग, में करना। ओह्दे बाद में इक सोशल एक्टिविटी, में हर चीज, हर बंदे गी इ'यै गल्ल, प्रशासन गी, सरकार गी, लोकल लीडर, हर इक बंदे में इ'यै गल्ल आखना चाह्न्नां कि साढ़े एजुकेशन दे बारे च थोह्ड़ा तवज्जो देओ, साढ़े स्कूल दे बारे च थोह्ड़ी तवज्जो देओ। एह्दे कन्नै गै साढ़े जेह्के बच्चे हैन, धियां भैनां न, उं'दा कुतै ना कुतै जेह्की उं'दी ख्वाहिश ऐ, कोई आर्टिस्ट बनना चांह्दा, कोई एजुकेशन डिपार्टमेंट, कोई, दिक्खो साढ़े बमाग दे बिच्चा आईएएस, केएएस ऑफिसर, बलाम दोश दे दिक्खी लैओ तुस, सराफ सिंह नाग गी दिक्खी लैओ तुस, इ'यै जे साढ़े टीचर न जेह्ड़े, खास करियै बमाग दे गै ज़्यादा वैल एजुकेटेड थे। और अजें बी जेह्के साढ़े पिच्छे बच्चे न, ओह् इस बेल्ले तक 96.80% नंबर इस टाइम बी लै दे न बिना पढ़ाई दे। अगर उ'नें बच्चें गी, घर बेहियै पढ़ा दे न, उ'नें बच्चें गी अगर स्टाफ मिले, उ'नें बच्चें गी अगर कुतै ना कुतै उं'दी देखभाल होए, ते में सोचना कि साढ़े बच्चे बमाग दे जेह्ड़े न, बड़े दूर तक पुज्जी सकदे। ओह्दे बिच सारें कोला पैह्ली गल्ल एह् कि साढ़े बच्चियें दे बारे च सोचेआ जाए, क्योंकि उ'नें कुसै दे घर जाना होंदा। में एह्दी बजह कन्नै सारे अग्गें इ'यै रिक्वेस्ट करगा कि कुछ ना कुछ एह् साढ़े एजुकेशन डिपार्टमेंट उप्पर तवज्जो देन। बिल्कुल। बिल्कुल, एह् बमाग इलाके दे लोक न और एह् लगातार जेह्ड़े न, एह् एजुकेशन सैक्टर गी मजबूती लाने आस्तै जेह्ड़े न, गल्लबात म्हेशा करदे रौंह्दे न। और अज्ज बी जेह्ड़ा न, एह् डीडीसी चेयरमैन सराफ सिंह नाग हुंदे कोल बी जेह्ड़े न, इस्सै मुद्दे गी लेइयै जेह्ड़े न, इत्थै पुज्जे दे हे। डिप्टी कमिशनर रियासी गी बी एह् म्हेशा लिखित च जेह्ड़ी न, इस चीज़ गी लेइयै शिकायतां जेह्ड़े दिंदे रौंह्दे न। और चीफ एजुकेशन जेह्ड़े ऑफिसर न साढ़े मैडम जेह्ड़े इत्थै रियासी, उ'नेंगी बी लगातार जेह्ड़े लिखित च शिकायतां दित्ती गेइयां न कि स्टाफ दी भारी मात्रा च जेह्ड़ी ऐ ओह् बमाग इलाके दे बिच जेह्ड़ी कमी ऐ और उत्थै जेह्ड़ी ऐ अपग्रेडेशन जेह्ड़ी स्कूलें दी ऐ ओह् बी जल्द कोला जल्द कीती जानी चाहिदी।